जसो जमच, वतराज मनक्या कच भेन काई। हा बनी। हा। वा। जेन जसो जसो जमच, वसो वसो बोलो। वसो वसो बोलच मनक्या। मस्तच। कोनी काई? वा, वा। अब तम दाड़ी मारी यूट्यूब सांभळो छो। हा बनी। अब तमारो ही काम है तो। जोड कुणसो लगाय? आहे, आहे, केले चा। चल, चल, चल। करण। काई रे? आचो छोरा छ, वोई बी, संदीप महाराज बी आचो छ। एक नंबर। वो बंजारा समाज प्रबोधन करेवाळो छ। हा बनी। अब मार काका एके विषय सारू मांडी घालन बेठो छ। तार काका रे। वोरो विषय बोलच करन केरो छु। तार काका। वोर विषय कुणसो छ? तार काका रे एक भजन बोललो नी अतरा किवारीच तो। काकाच तारो। काका पर दया करणूच लागच। हा वा। हा। वा। वो काका रे एक भजन बोल दूचू। बोल। आणि आंगे विषय सांभळू छु। हा। सिंदुरे काठ रे तो। बणजारिया कु हिंदू बणो रे तू। हा। बणजारिया कु हिंदू कु बणो रे। हिंदू बणो रे तू। वा। आंगडी हाम, हा, केंद्रेर बिंदू वेत्ते। शाबास। आंगडी हाम केंद्रेर बिंदू वेत्ते। हा, वा। बाद में हम सिंधु हुए। हा, हा। सिंधु से निकले। वा। बाद में हम हिंदू हुए। शाबास। ई मोटो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरेरो उपकार छ आपणे पर। हाई मोटो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरेरो उपकार छ। उपकार। जन काई? सिंदुरे नदी काढता। बोल माटी बोली, जागे सारे बोल। बोल, बोल, पाया राजा रे। वो काळेर माई। हा। सिंदूर घाट। वा, वा। सिंधू नदीर काठ। हा, हा। एक मोठो प्रलय वेगो महाराज, प्रलय। वा। प्रलय आणि भूकंप, पाणी, वाळ पाणी, झाड झुबडा, काई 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 मतो, आपले हडप्पा नायकेर तांडो, हा, हा। हडप्पा नायकेर तांडो वत बरखास्त वेगो। शाबास। आणि ऊ वस्ती वसाड पडगी। हा, हा। जन पश्चिम देशेर लोक आये। वा, वा, वा। आणि रेल खोदे सारू रोड खोदे, जन ये डोकरी डाकरी जे गेला वेत्ते, हा, वे। जन हमार गेला, हम सोने चांदीर व्यापार करते ते, हा, वे। आणि सोने चांदीर व्यापार करते ते करतानी हम डोकरी मरगी तो गेला कोनी काढते ते। हा, हा, गेला सगट बुरदा हम। गेला सगट बुरते ते। हा। जन वो लोक आये, वा। रोड खोदे लागे, जन डेड बॉडी लाभी। हा, वे। आणि डेड बॉडी लाभी जना। हा। मास झीरा। वो डोकरीन गाडन बुर नाके। हा। आणि बुरेर बाद वो डोकरी डेड बॉडी लाभी महाराज। लाभी रे। आणि डेड बॉडी लाभी जन। हा, हा। मास झिरगो। वा। मास झिरगो। शाबास। हाडका रेगे। वा, वा, वो वा। काकण पाटल्या यूज रेगे। हावनी। कडाळा यूज रेगे। हा, हा। दंडी कडम यूज रेगे। हसलो। हसलो यूज रेगो। हावनी। लाल मुंगार लालडी यूज रेगी। रेगी, रेगी। जन तम गीत गामेली छो वत एक। काई? तम कोनी लारे डोकरी। तमने वो गीत करावा? आवचन। तमार माथेम निरा मोबाईल साहब। काई छे दुसरो? सुधर रे। छोरा रोयो। हा। याडी छोरा। छोरा? एके मिनिटेम गचप रच। कुरच। काई दे, मोबाईल दे देऊ लागत। हा। गाना लगान। गाना लगान। वा, वा, वा। हाई पकवात वेगीच। हावनी। पण आंगड्यार याडी। हा, मोबाईल ने रा। छोरान झोळी घालद। वा, वा, वा। अन छोरान झोळी घालद अन दोरी हातेम लेल एवढी स्वयंपाकेन बेस जाव। हा। अन गीत गाव। काई क? हाडू हाडू करगी, झोळी मत वारगी। हाडू हाडू करगी, झोळी मत। घोडीम सवारगी, मारे छोरान नींद लागगी बाई। तारी याडी भक्कम शिका मेलीच महाराज तो। कोनी, मारे याडी धणी शिकाय मन। मारी याडी कोनी शिकावतो? कोण शिकाव? ऊच केरो छु म। कोण शिकाय? अतरा भलो भलो शिकाय तारी याडी तो। मार वाया भियो। करा। मार वाया भियो जना। करा हियो। कालेन भियोच काई वाया? अब कशानी विये? अब भक्कम कुंवार। मार वाया भियो। हा। फेरा फरली तो मग। केर सोबत? मारे याडी धणी सोबत फरू तू आजी। केर सोबत कचा आजी? अबे फेरा केर सोबत फरो? केर सोबत फरच फेरा? हा, के दे रो? मार बापडी सोबतेन म फेरा फरली दो। मस्त फरो। बामण घोळ घाल दिनो। हा। बामण के लागो, ज्ञानेश्वर। वा, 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 वा। तार बापडी नाम निवळा गत के लागो तोन। बामण को तो। बामण को। हा। लेरिया जसे छेटी रे मारे। लेरिया कना आवो तारे? बामण को, म लेल दो नाम। हा, लेल दो रे। म को मार तांडरी नाम विजयमाला छ। ए, हायनू नाम लेनी के लागो। नाम हायनू लेनी। हानू लेनी के लागो नाम। नाम आईना माईन लेणो लागच। के माई? आईना माईन नाम लेणो लागच। लेरिया मन के लागो, आईना माईन लेणो लागच। ई आईना कन जान हुबर गो। हुड पर। अहो, नाम कळरो कोनी वा। आईना कन कसे जाणू हूँ? आई नाम देखन केरो विजयमाला। हा। वा। काय लिखते? वा। लेरिया आयो। हा वनी। मार कानेम वात केगो। हा, हायनू नाम लेनी के लागो। हायनू नाम लेनी के लागो। शिकाय तो नाम। मन नाम शिकायो। हा। मई नाम लीधो मार बापडी रो। काई को? म के लागो। काई रे? संदुकावर संदूक। संदुकावर संदूक। आंगेर कडी आजी भुलागी मन। डॉक्टरच को काई यो कोई? अतरा फास्ट कडी भुलागी के? अबे घणो बारक्यापणे वायो गोर। म्हणजे काई 4-6 महिनारो छे तो काई? वा योजन तारो। आणि कोण केलो मग? हा। भुलागो नाम तो। भुलागो नाम। आजी शिकाय तो। आजी शिकायो। काई को? ज्ञानेश्वर, हानू नाम ल। हा। म लिदो नाम। हानू लोई सळसळ चालच। आजी नाम लिदो। म आजी नाम लिदो। हा। म को देव, संदुकावर संदूक। संदुकावर संदूक। संदुकावर संदूक। संदुकावर संदूक। संदुकावर होती सुरी। तांडरी दिसायला दिसती बरी, पण नांदल तवा खरी। हानू नाम लिदो नी? आ मार वायाम नवलेरीन घुंगटा रे घुंगटा। हा, घुंगटो ऊच करन दिटी एर सामू। आत्तानी घुंगटो रे। हा। आतरा ऊच किदी। अन तार सामू दिटी। हानू दिटी मार। अन असो मुंडो चढाली ती। असो मुंडो चढाली ती। जस काय 8-10 एक ताट्या काट मेली तार नवलेरी मुंड्यात। मन घणो बेकार वाटो। आवडा तो, तोन कशान बेकार वाटो? मग कधीतरी आत्मा दुःख कडे रो। आतरी की वावगी तोन वतच। हा। पेनार जो कोण येतडू नवलेरी 6-6 मिना कोनी बोले कस। आणि ओन आतरी की वावगी ओन तेन बेकार वाटो कस। काही फोडलू भाटालेन। हा। आणि मुंडो चढा मेली। आणि ऊ विचार कर री। ऊ विचार कर री। विचारेम पडगी। विचारेम पडगी कुक। हा। नी बाई। काही? येर घर कोनी गी। कोनी बाई। येर हातेर पाणी, येन मार हातेर पाणी कोनी पिदो। मार हातेर बाटी कोनी खादो। मार हातेर स्वयंपाक कोनी खादो। हा, हा। अन तांडरो तो आतरा मनक्याम केन जारो छ, तांडरी दिसायल दिसती बरी, पण नांद तेव्हा खरी। हा, वो नी देखनी बाई। अभी ये काही कमी हुशार आहे काय? हा। मार बापडी नादी वचाले मेली हो। हा, करवली। करवली। वा। चारी वडीन करवलीर पोळा। हा। मार बापडी आदी वचा। नवलेरी, तार ध्यान वोपरच र। वन घुती हानू चालत र। के पर र। तार बापडी। अबे अवघड वाटो नी म्हणा। कतरी आत्मा दुखागो बा। हावनी। मनक्यार आत्मा दुखाणू न। जन वन नाम शिकाई करवली। वन नाम शिका मेली। हा, काही की? अबे बेटी जो काही कमीच काही। खूप हुशारेची आहे। खूप हुशारेची आहे। खूप हुशार छो या तम। वन नाम शिकाई। शिकाई नाम वन। जन उंदून क। काही? या तांडरो छु। हावनी, उलेल दो विय। माटी छु। अन मग कुलू? मनक्या छु। हावनी। वो कतराई मनक्याम नाम लेन जाय। हावनी, मन लेता ही नी बाई। म आतरा मनक्याम नाम लूनी बाई केलाव। हा, हा। वन घुतिया मारवी लाट। हा, लनी याडी जल्दी। ये पाकतीम एक घुतिया। हा। ये पाकतीम एक घुतिया। वा। सामळ गी वो। रिशेम आवगी वो। रिशेम आवगी, आप ले लू चुके लागो नाम। हा, लिदी नाम। नाम लिदी पचू। काही की? ओकी देवळी देवळी। देवळी देवळी। अबू आगुटा बादर। हावनी। म तरी शिके पाड्या मनज वाते भुलारी, तो वन वाते कसे ध्याने मरत? वन भुलाई कोनी हे महाराज। वर घणो मेमरी तेज छ। हा। वन शिकारी आहे ना। शिकारी आहे ना। पस लिदी नामू। हावनी। देवळी देवळी। देवळी देवळी। देवळी देवळी। देवळी देवळी। देवळीत होती खुसणी। नवरदेव बसला संडासलन, डुकरान देली ढुसणी। वे हरपणी काही कमी कोण शिक मेली ती? हा। काय बोलेची तू? अरे वाते काय काय युट्यूब जारी भडा। जाय तनी युट्यूब, खरं वाच। नवरदेव बसला संडासलन, डुकरान देली ढुसणी। हा। वी काही कमी हरपणी खराब न रहू। जन। काई रे? सिंधु नदीर काठे पर। हा बे। एक डोकरी गीत गाई। काई? या हमारो। हो, हो, हो। तुला कळत नाही का? काय? मी काय म्हणणार आहे? तुला कळत नाही का मुंगे केवढा मोगरा म्हणजे काय? डपडा घे की। असं सांगायचं ना मग। हो ना, डोकं खाऊ राहिला तू बी। लपडा घे की बापू, इथे लपडा होऊन चले सगळे। आमचे कपडे फाटाची मागे लागले। डफडा कळतंय का तुला? डफडा, डफडा कशाला म्हणतात? डफडा कळते का तुला, डफडा? समजान केवळ लागत। डफडा बोला कळते तुला। मुंगे केवढा मोगरा काय सांग, सगळे पैसे घेऊन जाय। मुंगे केवढा मोगरा? माहित नाहीत, मग कशाला लाईत वाजवायला? तुला तांडरी आहे का रे, तांडरी? लग्न झालं का तुझं? अरे तांडरी आहे का सांग ना। तांडरी नाही? नाही? नवरी। काय करू? बायको? बायको आहे। बायको आहे, तांडरी नाही। बायको आहे, तांडरी नाही। किती बायका आहेत रे तुला? बायका किती असतात? एकच आहे। मग त्या बायकोन नवरे किती आहेत? भगवान। मी एकटाच आहे। एकटा। अरे, माया बायकोला पाच नवरे आहेत। पाय। हा। माया बायकोला पाच पाच नवरे आहेत। तुया बायकोला आहेत पाच। मी एकटाच आहे। एकटा नाही, पाच आहेत। हा। वा। करे? काई रे? सद्गुरु नवरा केला ग बाईनी, सद्गुरु नवरा। कुणी आहे महासती? तिला आहे पाच पती। तिला आहेत पाच पती। पाय, तुझ्या बायकोला पाच नवरे। माझ्या बायकोला नाही पाच। ऐक ना। जरशेक महाराजेर बी पॉइंट आंग ले जान छोड दूचू। ऐक। काकारो बी पॉइंट ले जाऊचू। हा। आणि आपलो जे चालू विषय छ वो नाही आंग ले जाऊचू। शेरच पॉइंट आंग ले जाऊ बाबू। हा। हा। महाराज पेले तत्वे को। हा। पाच तत्वेरो शरीर छ। जरूर आहे। वा। 5 एकरेरो वावर तारो। हा। 5 एकरेरो वावर। आप, तेज, आकाश, वायु, पृथ्वी। ये पाच तत्व मनक्याला लागे। हा बरं। ये पाच तत्व मनक्याला लागे। शाबास। जनी शरीर घडाय, शरीर। घडायो। आणि ये पाच पती वर छ, करण कच। सद्गुरु नवरा। परमार्थ घडविला ग बाई मी, परमार्थ घडविला। वा। प्रपंच जाळीला ग बाई मी, प्रपंच जाळीला। मरोजी। सासरा मारला ग बाई मी, सासरा मारिला ग बाई मी, सासरा मारिला। सासरे जाळीला ग बाई मी, सासरा जाळीला। सासू सासरे जाळीले ग बाई मी, सासरा जाळीला। सासू सासरे मारिले ग बाई मी, सासरा मारिला। वा। जीवते डोकरान मार नाक्यो तम। उंदर कोरी कोरेर लेप कसो हो जाव जीव तोडन। हाव। हा तुटस तोर। पण कुणसो ससरो मारेच करन केरो छू म। हा। अहंकार रूपी रामेरो ससरोच अहंकार। शाबास। वो अहंकार रूपी रामेर ससरेन मारी ऊ छोरी। हा बरं। अन आशा नामेर सासून मारी। वा, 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 वा। तनी तो जीवते डोकरार कला दाब नाक्यो तम एखादी। हा, बरं। भजन अवघड छ न भजन उंडे छ। हा। का बोलरो छू? का? महाराजेर विषय लार पडरो तो करन जसे कांगले जारो छू। वा। हा बे। सद्गुरु नवरा केला ग बाई मी। सद्गुरु नवरा केला। प्रत्येक मनक्यान पाच पाच धणी छ। खराईची तू। के ना? हमेन। हमार भरोसे काही बोले सही मत। का? तोपर पडी म्हणजे हम लाभाई नी। कतेन धाश्या, येर केते आईन। बेन हम तरी धास जाय, झांजे हातेम लेन हाय नो। हा। पण ढोलकी वाळो करा धाशे। हा, वो ढोलकी गुंडाळी करा, न करा धाशी करा। काय नाही म्हणायला, तू लई चांगलं वाजवायला। हा। एक नंबर वाजवायला तू। वा। करन। काही रे? भजन कच? काही? सिंदुरे काढले तो। जनऊ। हा। डेड बॉडी वठाय। वा, वा। आणि की आपणे आंगेरो कोईतरी समाज छ। उंदून वाटो, हा? हा। पश्चिम देशे लोकून वाटो, वा, वा, वा। ब्रिटिश वालेन वाटो, हा, बरं। ये तो वस्ती ढाळन जामेलेच, तांडो वसान जामेलेच, आणि आपण तो केरेचा शेर आंगड्यार छा, पण येत कोईतरी आपणे आंगड्यारोच। वा, वा, वा। येत आपणे आंगड्यारोच। ये कोरी कोर आपणे लारतीच। हा, जणू डेड बॉडी वठाय, हा, बरं। फरते फरते गे, वा। जण एक डोकरी वडे झाडे हेट दिसाई, हा, बरं। आणि वो डोकरी दिले जत्रा दागिना वेगते। जशेर वशे निकळे। वशेर वशे ये डेड बॉडी दागिना निकळे रे भिया, आवडा श्रीमंत समाज येतोय। तरी हम दागिना काढे कोनी। तरी हम दागिना काढे कोनी। अबे डोकरीन मर जाय तो। हा। अन ओपरे दागिना बाळो भेन कुणसो असो बा बेटा सन बोडीच। हा। हमारच काय? मार तांडेम एक डोकरी खर्चागी। करा खर्चाई? आज तो कोनी खर्चाई नी। आज कोनी। आऊच केरो छू। डोकरी खर्चागी। हा। तीन बेटा। तीन बेटा, तीन बोडी। तिन्ही वेन नाळी। हा। आणि डोकरा एक जाग खाव। डोकरी डोकरा नाळी न ये तीन बेटा, तीन बोडी नाळी। मन घणो कदर आयो। केरो? डोकरारो। हा। जर म विचार किदो। काई? जसो मामा। हा। काई उपयोग छेनी रे, काई उपयोग छेनी। हा, हा। काई करू बेटा के लागो? हा, वनी। शेत जमीन जुमना कमा मिलो छु। वा, वा, वा। तीन बेटा, तीन बोडी छ। हा। नाळी खाणू पडरोच के लागो। हा, वनी। पण डोकरा हुशीर। हुशी डोकरा। डोकरा हुशीर। 500 रुपया जरी आवगे। हा, और 750 बरोबर कर डोकरा। वो डोडी ती देतो। हा। एवढी डोडी कळच ना, डोडी? कळ टक्का। डोडी सवाई। हा, डोडी सवाई। मन टकला केरूच काय तू? टकला कोनी को टक्का, डोडी सवाई टक्का। हा, मग कवी काय? इथे किती कसो काळ घालायची? नाही, बरोबर आहे, तुम्ही म्हणाले तेच म्हणलं. काय म्हणलं? ये नवसो भरी ह्या ना जावं। अन डोकरी स्वर्गवासी वेगी नी? चलेगी डोकरी। डोकरी स्वर्गवासी वेगी, डोकरा गेणा करा मेलो डोकरी। हा। 60-60 तोलार कलडा। पगेम। पगेम। हातेम। नाकेम भुरिया। 5 ग्रामेरो। नाकेम भुरिया 5 ग्रामेरो। हातेम। काकन पाटल्या। कोपरिया। कोपरिया दंडी कडम। वा। आत्रा दागिना करा मेलो, डोकरी मरगी। डोकरी चलेगी। डोकरी मरगी। आणि वटाप सवार मेले डोकरी। वटाप सवार मेले। वा। शेती मोठ बोडी आई। शेती मोठ बोडी आई। कराई पुची कोनी, कराई चिया पराई कोनी, कराई मा करन मुंडो भरन बोली कोनी। एक गिलास पाणी कोनी पराई। एक गिलास पाणी कोनी पराई। तिन्ही बोडी। हा, हा। वा। आणि डोकरीन देखली ती। हा। आणि आप साधच केला को डाव। तिन्ही बोडी विचार करली ती। मोठ बोडी आवगी। हा व। आणि अशी माते सामुती बेसगी। येरी डोकरी मरगीच केला गो। आणि घुंगटो पाळली दिन, वरो मुंडो ढाकली दी, जो को ढाकली दिन, डोकरी रोय मुंडो ढाक मेली। अन माते कनान बेसगी। आणि ढावलो किदी। हात भरो घुंगटो पाडन ढावलो किदी। ढावलो किदी। रोवणोई चालू। रोवणोई चालू न भुरिया काढणोई चालू। नाके मायरो। नाके मायरो। वा। रोवणोई चालू। भुरिया काढणोई चालू। भुरिया काढणोई चालू। हा बर। अब ऊ लेन वच काढ लेगी तो चलेगी। चलेगी भुरिया। वचेट बोडी आन दिटी। नाके सामू दिटी डोकरी रे। या बाई, आम्हाला तो डोकरी नाके भुरिया वेतो, भुरिया कत गायब वेगो? कुण चलेगो बाई, केलागो अतरा गर्दी। हा, ई काम किदी तो मार जठाणी काम किदीच केलागो। हा। अब ये ती होटो फरूचू तो मन काई सापडेनी। वा, वा, वा। उई घुंगटो पाड लिदी। उई घुंगटो पाड लिदी। डोकरी पर भी घुंगटो नाक दिनी। हा, हा, डोकरी हाते कन आन बेसगी। हाते कनाशी आन बेसगी। पेटेप मुंडी टेक दिनी। पेटेप मुंडी टेक दिनी। रोवणोई चालू। रोवणोई चालू। हाते माईर काकन पाटल्या कोपऱ्या काढणोई चालू। हा? केरो कुण छ? केरी कोई छे। केरीच कोई छे। स्वार्थी वेगे हम। सेती नानकी बोडी रेगी। वा, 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 वा। आबू सनारेन घाम फोडच वो कलडा। 60-60 तोळार कलडा, एक एक पगेम। आचे माटी मनक्यान खिचाई नी हो। अन उई देखली सारी डोकरी बॉडी सपास नाकी। वा। नाकेम छेनी, कानेम छेनी, हातेम छेनी, गळेम छेनी, काईच छेनी। कलडाच रेगे। पण कलडा रेगे। हा। अभी विचार किदी, येन जर छोडूचू तो येई चले जाय, येई मळ कोनी। येई झल्ले जाव। येई झल्ले जाव। नानकी बोडी विचार किदी। विचार करनताणी आई। हात भरो घुंगटो पाड लिदी। हात भरो घुंगटो पाड लिदी। पगे कन आन बेसगी। पगे कन आन बेसगीन पगेप मुंडी टेक मेली। अन ये चार आंगळी न ये चार आंगळी गच खपका मेली। हा, कलडा। कलडा मा है नो। पण कलडा निकळच काई हो? कसे निकळे हो? कलडा निकळे, खेच खेचन बेजार वेगी। हा। वन वाटो कोई न देखणू। आवनी। कारण घुंगटो पाडन कलडा काढन देखरी। हा बरं। पण ढावलो किदू। ढावलेम कियू। ढावलेम की। अन ढावलो करो। ढावलो किदू। याडिये अनु काई करगी, बुलो थापो देगी, दोई जणी नाके माईरो काढलेगी, म अनु जरेगी। ओ कुणकांजू। हा। ये चार आंगळी, ये चार आंगळी, तळा, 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 बेजार वेगी। हाय नु गच घाल मेली ये। गच घाल मेली लगे। हा। कलडा ये माई। वा। मुंडो फकायन करी वू। पण फकलच कोनी मुंडो। अन ढावलो करो। अन ढावलो करो। याडिये हनु काई करगी, बुलो थापो देगी, दोई जणी हाते माईरो वच काढलेगी, हनु मुख कोकर लारती। लोक विचार कर, हा। दोई जणी तो मस्त मजेदार पाच झल्लेगी बा। हो नी। आणि रेन रेन हानू कांजच का, म्हणजे निकळेन जण, कोकर बोलारती। आणि कांजरी बी एका भा। हो नी। स्वार्थे पर मत जाओ भ्या। याडी बापेर सेवा करो। कोई। सात बाल बच्चा, हा बे। सात बोडी, वा। नात्या पोत्या, हा। आवडा कटमाळो लेन ताणी आबे ताणी डोकरी दीच, पण भाग्य लागच, भाग्यवंता घरी भजन पूजन। त्याची वाट पाहे रघुनंदन। वाट पाहे रघुनंदन। रघु महासोलो रे। जना, हा। सोनवान कळवो तो खबर। हा, बरं। सोनवान वा, वा। खबर कळगी ती। जरूर आहे। मोपर काई आघात छ। हा, बरं। प्रत्येक मनक्यान कळस, प्रत्येक मनक्यान। हा, बनी। पण आपण फक्त एक वात कमी करानी जेती मनक्यान कळेनी। जर सोनवान कळगो, काई? आज मार जीवन धोको छ। शाबास। धोको छ मतलब कुछ। पुरे। जर सोनवा समळ घालती ती मारा समाळ। वा। हाई नाडी चालरी वे तो शुभ छ। हा, बनी। हाई नाडी चालरी वे तो अपघात छ। हा, हा। आणि तिन्ही चालरी वे तो घणो मोठो अपघात छ। वा। जरा सोनवा गीत गाई। काई? काई की? काई की? आजू खैवी। बाजू खैवी। मारे जे बाबले रे। सोनियो से आंगणे मा धरो श्यामेरी भाटेडी कडकवच विजाळी। पण हमार गोरमाटीम जर आवडा अध्यात्म उंडो हिय। हा। कराई तम इम्पॉर्टंट कामेन जर जाय हिय, हा। तो जरशेक चेकअप करो। तू आहे तुझपाशी। परी तू जागा परी तू जागा चुकलासी। वा, वा, वा। आपणेन जर इम्पॉसिबल कामेन जाय हिय, हा, वा। तो फक्त नाड, चंद्र नाड चालरीच काय हाय यात्रा देखते जाओ। मार गरीब एक तरी वात सांभळो। कोई देखे नाही। एक तरी वात सांभळो। फक्त हाई स्वर चालरोच काई जमलो स्वर। हा। जमलो स्वर जर चालरो हिय, वा, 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 वा। तमारो कुणसी काम रे दो। शाबास। तमार एकांदी बाई बापडी डिलिव्हरी वे दो, हा। नॉर्मल वेवाळ। वा, वा। तमार छोरी सगाई वे दो, सहज वेजावाळ। वा। तमार वाह्या माई अजाबात विघ्न आवळो कोनी। तमने कुणसी भार भविष्य पूछेर हिय, तो फक्त ये नाडी पर जाओ, तमने बिलकुल यश मळे स्वाई रेवाळो कोनी। वा। चार प्रांतेम हिंडरोचू भ्या, चार प्रांते। हावनी। आज येर पाचवो कार्यक्रम छ मारो। हा। तरी आवाजेम सुद्धा अतरा बदल छे। 5 दन वेगे हम निंची। 5 दन सारको बरकारोचू। कशेन सोया हम। येन अभ्यास लागच महाराज। बगर हांगोळी हिंडरेचा। आवाज चालेर नाडी कुळस। हा बा। आवाज चाले सारू योगा कुणसो करू लागच। वा। अतरा नाचन जर गोडा न दुखते, हातपग न दुखते, एक्सरसाइज व सारू कुणसो करू लागच। आजेर 35 वर्षेर छोरी गोडा दुखरे करन बेटी छ हो। हो। 35 वर्षेर छोरी। हा। 50 वर्षेरो छोरा, ओर कड दुख, ओर छाती दुख, ओर माथो दुख, ओर गोडो दुख, ओर पग दुख। कारण काई छ? खाणेम बदल पडगो। खाणेम बदल पडगो। हावनी। जेर सारू खाव। खाव। व्यायाम करो। हा। खाव। आचो आचो खाव। आचो आचो खाव। काई खावा? काजू खाव। घणोच भाव। पिसा कतेती लाव? बरोबरच, तू छी डॉक्टर, डॉक्टरेर पिसा वेगळे, भजनेर पिसा वेगळे, तू खायची काजू। नाना कतेती काजू खाय रोज रोज? बरोबरच छे। अन खाव कच काजू खाव। भेन उई मत खाव। हा बा। साधा खाव। काई खावा? तुरीर दाळ खाव। ऍसिडिटी वच महाराज। काई वच? ऍसिडिटी वच, आमल्या पीत। बरोबरच नी? तुरीर दाळेती। आलू खाव। गोडा ठणकच। ये गोडा। वेंगण खाव। डील खजावच। खावा काई? काई मत सांभळो, म कूं जको खाव। हा। काई खाव? म कूं जको खाव, खाव। खाव। 60 रुपया पाव। बायलर खाव। एक बाटी शिल्लक जाव। कामे धंदेवाळा गोरमाटी। हा, बरोबर। साटा काटणू लाग। खेतेम रुई आणू लाग, तोन काईच आते जायची, सो जायची, आवगो पेशंट, इंजेक्शन दे दीची, 500 काढलीची। परसळ वेगी कालिका देवी बोले। वा, वा। कालिका देवी वरोली तीच वचन। तोन सोनावाला दूतू कर। तोन सोनावाला दूतू कर। कालिका देवी राजान परसळ वेगी छ। हा। राजान केरी छ। काई? तोन सोनवा लादू छु। शाबास। तोन सोनवा लादू छु। वा, वा, वा। पण मन बलिदान काई देवाळो छी? हावनी। जना राजा केलागो। काई रे? जे सोनवान पेलो बेटा भिय। वा। पेलो बेटा जे भिय, हा, हा। वो पेले बेटान बकरा नाही, कर केसी काट नाक्यू, कर केसी काट। जना देवी जागृत वेगी। वा, वा। जना देवी वचन दिनी। काई रे? बला लिदी 52 भेरून। अन वटान ताणी बाजे सगट लिया सोनवाने। लान मेल दिरे लाला बागे। लान मेल दिरे लाला बागे। 52 भेरू जारे देवी कने। सोनवार बाज लान ताणी मेल दिनेच लाल बागेम कराने। भेरू, 64 भेरू चलेगे, 52 भेरू चलेगे। वा, वा, वा। सोनवान वठान लिया। हा, बरं। बाजे सगट वठान लिया भिया। शाबास। लाल बागे मेल दिने। हा, बनी। ज्वालसिंगेन खबर लागी। लागी। वतेती पकडन छोरीन। शाबास। पत्रीगडेन झल्ले गो, पत्रीगडेन झल। अब येत विषय ई मेल जावा। हा। अन अब मोबागडेम सोनवा चोरी चलेगी छ। हा। अब मोबागडेम काई कलोळ वछ। जको आंगेर विषयम गायू, आंगेर विषयम आई। भाई ओ, कारण ओरो माप जुरे। सासू बेटा फरन सुनी मारे। वाह भाई वाह, बहुत अच्छे, वाह पट्टे। कठे? वा। समाज तारी जय सेवालाल, जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय बंजारा, जय महाराष्ट्र।